होरमारिन जोहार। जय आदिवासी, जय मूल निवासी। तो भैरो, नीम गोट्टा भारत नू एरदर कि अन्याय, अत्याचार, अरा मारपीट, इसन दंगा फसाद, इबड़ा गोट्टा भारत नू ईद मनते रई, मनी का मला नीम तेंगा। एकदम पक्का हिके, ईद मनी दिकिम। और नीम एरदर का अक्कुन फिलहाल नू हूँ नाम एरादत का उर्मी ती बग्गे अन्याय और अत्याचार नेखा मइय्याँ मनी। SC और ST, अत्तु ती कम OBC र मइय्याँ। ईर मइय्याँ उर्मी ती बग्गे अत्याचार और अन्याय मनते रई। और SC और ST रहिन गा बअना दिम मल्ला, ईर गा रोज ता खबर हिके, रोज ता समाचार हिके कि SC और ST महिलार गने मारपीट मनी, आर गने बलात्कार मनी, आर गने हत्या मनी काली। का SC ST ता मर्दानार गने हूँ बहुत बग्गे अन्याय अत्याचार मनते रई। और नीम एरा ओंगदर का बेंजा नू घोड़ो नू अरगनर की बरात कानर, खने बरात कालू जे कुक्कोस रअदस, आसिन घोड़ो ती तानर की लौनर पसनर। नेकन गा एड़पा ती उथरा लगनर और लौआ पसनर। अक्कुन फिलहाल ता घटना हिके कि ओन्टे सी तंगड़ी दी आद लुरकुड़िया काललिया, खने अदिन कुछ जातिवादी आलर छेड़छाड़ ननालियर, खने आस केरस की पुलिस नू आस असन केस लिखताचस चिच्चस, खने केस तूड़का ख़ोख़ा, आसिन बआ हेलरर की नीन निंग्है केस नन होआ कला ख़ोख़ा। अन्ने बाचर, तेकस आसिन गा मा होआ हेलरस, खने आसिन पस्ते पस्ते आसिन पिटियर चिच्चर। एरा, एकासे मनो एन्ने नू। और एन्नेम लेखा ढेर बग्गे, अज्जम बग्गे, गिनआ हूँ पोल्ले, अन्ने बग्गे अन्याय अत्याचार SC और ST ता आलर गने मनी। तो अत्याचार ननू आलर ने तही हिके, आर जाति विशेष ता आलर हिकनर, और आर खुद नन सर्वश्रेष्ठ बअनर, आर खुद नन ऊँच बअनर, और आर ही जे जातीय घमंड एन्ने बग्गे रई कि एम कोहाँ आलम हिकदम हुल्लो परिया तिम, एन्ने बग्गे जातीय घमंड रई कि आर तम्है जाति घमंड नू बरअर की जेतना भी SC ST का OBC आलर रअनर, का इसन जे माइनॉरिटी बअनर, एकर उतर की जुक्की संख्या नू रअनर, आर मइय्याँ हूँ अत्याचार नन्नर आर, आर गने मारपीट नन्नर। और उर्मी रकम ही केबना कोड़ना, भड़ाच भड़ाच केबना का आरिन हर प्रकार ती परेशान नन्ना, एन्ने नलख नन्नर। और ने तहें जाति घमंड नू बरअर की ए OBC र हूँ बहुत अन्याय अत्याचार नन्नर। और ई उर्मिन ती इबड़ा ही कारण एन्दरा हिके कि जाति, ई जाति हिके एकदा कि कहियो काली मला। तो उर्मिन ती मेन कारण इदिम हिके। और नीम एरा, नीम उर्मी अड्डा मेंजकर रअदर कि इसन आदिवासीसिन लौचर चिच्चर, आदिवासी कुकेन लौचर पसर पिटियर चिच्चर, दलित आलारिन लौचर चिच्चर, OBC रिन लौचर चिच्चर, असन दगचर चिच्चर, असन दंगा मंजा केरा, असन फसाद मंजा केरा, एन्नेम लेखा कइयेक अड्डा ती गोट्टा सोशल मीडिया नू समाचार नू बरते रई और मिंदरी उर्मी अड्डा। और बेद्दे होले अन्ने मनी। एन्दरा खे इन्ना निंग्है गने मंजा, नेला एंग्है गने हूँ मना ओंगी। बात हिके का मल्ली। औंगे ईद ओन्टे अर्रा हिके। ईद ओन्टे एकासे कि परता नू जे चिच्ची लग्गी मला, ओन कोड़ा नू लग्गी, आ चिच्ची गोट्टा परता नू लग्गी का परता खोया मनी काली। अदिन अख़दर मला। तो एन्नेम लेखा नीम एरदर मला कि पहले हूँ एन तिंकाचकन कि का नाम मेन्दत कि मणिपुर नू एकासे दंगा मंजकी रई, अन्ने मुजफ्फर नू दंगा मंजकी चा, इसके बाद नू सिख दंगा आद हूँ मंजकी चा, गुजरात नू दंगा मंजकी चा, इसन कंधमाल नू दंगा मंजकी चा। अरे इबड़ार ही जे, इबड़ा जेतेक भी जे दंगा मंजकी रई, इबड़ा दंगा ननूर ही आलारिन कहियो धरचर की जेल सज्जर का मा सज्जर अदिन ने थे ख़ाल अक्कुन। सज्जकनर हूँ नेख़ान। और ढेर बग्गे आलर गे एन्नेम हूँ कुद्दनर, एन्नेम हूँ धमकी लअनर, एरदर मला एकासे धमकी चिअनर। तो ईद गा असंवैधानिक चीज हिके, ईद मलदव कत्था हिके। पहें जातिवादी जे आलर हिकनर, आर गे एन्ने मा लग्गी कि संविधान आर गे एन्दरा हूँ मा बुझारी। लेकिन नमा गे ई संविधान बहुत कोहाँ चीज हिके और गोट्टा भारत तर गे मन्ना हूँ चाही। और नीम कभी मेंजका दर एसान किम कि एका ओर तर अपने आप नन बहुत कोहाँ आलर बअनर, बहुत कोहाँ जे जातीय घमंड नू उज्जुनर, अन्ने आलर एसान मेंजका दर कि एसान किम जे जनरल कास्ट ता आलारिन, आरिन एसान किम लौचर पस्सा चिच्चर, हाँ? जनरल कास्ट ता आलारिन असन लौचर चिच्चर, जनरल कास्ट ता आलर ही असन एड़पन दगचर चिच्चर, असन आर ही मुक्का गने बलात्कार मंजा केरा, पेल्लर गने बलात्कार मंजा केरा, का आरिन इसन बरात काला लियर ख़ने घोड़ो ती एत्ताचर का आरिन लौचर पस्सर पिटियचर। एन्ने मेंजकादर, एन्ने कहियो मल्ला मेंजका। एन्दरा कि जाति एकासे काम ननी, जाति किय्या ती मइय्याँ मनी, मइय्याँ किय्या मनी। और जाति नू मइता आलस कीता आलर गने अत्याचार नन्दस। हाँ, और कीता आलर मइता आलर गने अत्याचार नना पोलनर। एन्दरा कि प्रवृत्ति का भावना एन्ने मनी काली, असन जातिवाद नू। औंगे तेरु भइयो, का उर्मा भइयोरिन, का उर्मा बहिनारिन बअदन एन, कि जे समाज नू, नम्है समाज नू जे शोषण अत्याचार हूँ मनी, आद जाति एरार की मनी। याद ननके, जाति एरार की शोषण अत्याचार हूँ मनी। और जे सफलता हूँ हन्नी मनी, ख़ने आद हूँ जाति एरार की मनी। याद नंजका रखी दिन। एन्देरगे कि जातिवाद ही जे पादा, अदी ही जे जड़ नन बल्लोत, होले नम्है गुसन हूँ जातिवाद ही जे असर हिके, अन्याय अत्याचार और विद्वेष, द्वेष और ई जे घृणा नफरत ही जे हन्नी पादा हिके जातिवाद। औंगे तुरु भइरो गोट्टा भारत नू नीम एरा ओंगदर कि जातिवाद ही असर एकासे मनी, कि जातीय घमंड नू उज्जू आलर का जातीय घमंड नू बरअर की दोसरारिन अन्याय अत्याचार नन्ना, ईद गा मलदव कत्था हिके दिकिम। औंगे एका ओरतर जातीय घमंड नू बरअर की नेकअम मइय्याँ हूँ अन्याय नन्नर, अत्याचार नन्नर, मारपीट नन्नर, हत्या बलात्कार नन्नर चिअनर, अन्ने आलारिन जातंकवादी बअना दिकिम ठीक हिके। आतंकवादी मला, जातंकवादी बअना ठीक हिके। तो नीम हूँ सोचआ, कटिक कि समाज ही बारे नू सोचआ। और अपन समाज ता आलर का आल समाज ता आलर एकासे उज्जा ओक्का लगनर, व्यवहार एकासे नना लगनर, अबड़ान कटिक सोचआ बुझुरआ, अरा ओन गोठ मना गे जोर नना। एन्देर कि ओन गोठ मा मनोर, होले नीम कभी भी एन्ने अन्याय अत्याचार ननू आलर गने कभी भी नीम लड़आ पोल्लोर और समाज नन दव कमआ गे कभी पोल्लोर। औंगे एन होरमर ती अर्जी नन्दन कि अन्याय अत्याचार ही विरोध नू होरमर किम संघेम बरआ, होले अन्याय अत्याचार जुक्की मनो और शिक्षित मना, संगठित मना, अरा संघेम संघर्ष नना। ईद डॉक्टर बाबा साहब अम्बेडकरस बाचका कत्था हिके। और इत्तु तिम और होरमारिन जोहार, जय मूल निवासी।